एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। श्रीमन्महागणाधिपतये नमः। गणपतीला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभजलेस्मिन् सन्निधिं कुरुः. वरुणाय नमः. वरुणाला नमस्कार करा. सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का? शुभमंगल. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं थेउरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरम् ओधरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू. आजन्म ज्यांच्या मुळे ते ईश कृपे घडूनी सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. लाभो संतति संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्म योग पुल्या व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सीताराम पती दिसेच जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसीधरा तैसे हरिश्चंद्र तारामती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगल बलान करता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. या
तन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिः स्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेन्द्रियोगं स्मरामि सुमूर्त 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 वधूवराने एकमेकाहार घालाम विवस्वान् भगवान् स्वस्ति करोतु तव सर्वशा दिग्गजा शैव चत्वारा क्षितिश्च गगनं ग्रहम् उभयता मस्तके कुङ्कुमाक्षतावहं कन्यादां भूर्यहं धर्मे चार्थे च कामे च त्वयमतिचारतां न त्याज्याहुतिरिव भूतौ संसारभूतिदाम् अहं नातिचरिष्यामि यदुक्तं भवता तदा सत्यं नातिचरिष्यामि कंकणबंधन बांधा येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबला तेन त्वामपि बध्नामि रक्षे माचल माचल सप्तपदी उर्का विष्णवे नमः ईशे नमः विष्णवे नमः ऊर्जे नमः विष्णवे नमः रायस्पोषाय नमः विष्णवे नमः मायो भव्याय नमः विष्णवे नमः प्रजाभ्यो नमः विष्णवे नमः ऋतुभ्यो नमः विष्णवे नमः सख्याय नमः शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु पुत्र पौत्र धनधान्य समृद्धिरस्तु ध्रुवतार्याला नमस्कार करा ध्रुवाय नमः अहल्या द्रौपदी तारा सीता मंदोदरी यथा तथैव अखंड सौभाग्यवती भव शरच्छतम्